ले भाई दोस्तों, राम राम सारे ने। भाई दिन के 2 बज रहे हैं भाई, बाबा कैलाशगिरी कुटिया में आ रहा हूँ भाई, सांग होण लाग रहा। आज मैंने सब दिन का व्लॉग शूट कोन करया, मखा आज सारे भाइयां ने सांग दिखाऊंगा मैं। तो मेरे पीछे देख सको तम, सांग होण लाग रहा भाई। बाबा का 1 तारीख ना भंडारा भी है, जलधारा भी करा है, वह वीडियो भी दिखाऊंगा तमने। और सांग का आज लास्ट दिन था दोस्तों, तो मैंने सोचा क्यों ना आज सांग का व्लॉग बनाया जाए, ठीक है। सब दिन के तो रोज के मैं व्लॉग बनांदा रहूं भाई। अरे भाई मेला भी बहुत सारा मेरे पीछे तमने दिख रहे होंगे, देख झूले भी आ रहे हैं। तो 2-3 दिन गजब का भंडारा भी है भाई, उरे रागनी प्रोग्राम भी होगा। तो आज तमने भाई अरे सांग दिखाऊंगा मैं गजब का। गांव के सारे इकट्ठे हो रहे हैं भाई, बाबा कैलाशगिरी तप्या करे या बाबा सोमानपुरी कुटिया है, पाणीखेड़ का तमने सारा इतिहास दिखा दूंगा मैं धीरे धीरे, ठीक है। तो ये चलते मैं तमने सांग दिखाऊंगा भाई, सारे गांव राम के सारे इकट्ठे हो रहे हैं। पानी प्या दो। पानी? कौन कितना पीवेगा? तू पानी? हाँ। भाई, मैं तो उनके साथ आ रही हूँ। हाँ? मैं नहीं प्या करती पानी। तू नहीं प्या करती पानी? तू प्या दे। मेरी तो बाल्टी फूट रही है। या पछला चांटे भी फूट रही थी। हाँ। मंदवा ले इसने। तो टांका टूंका लुआ ले किसी मिस्त्री पर। तू प्या दे बोलो। मेरी तो रस्सी कमजोर सै। मेरी तो रस्सी कमजोर सै। रस्सी कमजोर है? हाँ। वो मेरी रस्सी कमजोर, फांक दे इसने तो। फिर? भाई वाली बेड़ ले ले, टूटी क्यों पड़ी है? हाँ, बोल। भाई तो तेरे मन का। हाँ, बोल। तू प्या दे रही। मैं? पर मैं इतना पानी प्या तो लेती। तो? फिर भी मेरा मूड बोला। बना दे। मतलब की बात कर। ये बताओ, डब्रु आसाम की हो? डब्रु आसाम। वो तो जादू खोरी सै, जादू मार के तेरी गड्डी बना देगी, सारे गांव के पाली पाली लेवेंगे। तो जादू खोरी है, जादू मार का गड्डी बना दे। तब गड्डी ना बनवा दे। और? मेरी म्हैंस बनवा दी। अब लगे फायदा होगा। तब न चमड़ा हा फायदा, नौ पुआनी खेड़ा ने पूरा फायदा होगा। साबत गाम ने दूध में तर रखांगे। क्या होगा कितने दिन में? ब्याहेंगे तो गाम के। हाँ, साधु। हाँ। लिया, कादा सो इब तक हमने बताए। अच्छा। ये उस लड़की रूपकला के अंदर गुण है। ये उसमें गुण है। हाँ। अच्छा। मगर एक औगण ऐसा है। औगण क्या है? जो इन सारे गुणां पर पाणी फेरे। सारे गुणां पर पाणी फेरे है। कहंदा वो भी बताओ। जब इतने गुण बताए हैं नी, तो वो गुण भी बताओ फिर तो के है? देख ले कदे बार। हाँ। बता ये। वो भी पक्का ही है कोई। कोई नहीं, कोई नहीं, थारा तो जिक्रा भी कोनी बीच में। अच्छा। हाँ। ले सुन फिर। सुन ले। इतना पता बता नहीं कर और बता दे, मैंने ओड़ा लग छोड़ दिया। ना भाई, मैं कोनी बताऊं। क्यों? बिल्कुल नहीं बताऊं। के बात है रे? ए मेरा भाई, जादू मार दे। हाँ? जादू मार दे और बेकार हो जाऊं भाई, मैं नहीं जाऊं। तेरा जादू? हाँ। इब के असर करेगा? तेरे बालकपण में तो सौ असर होए चलते। इब तेरे के जादू असर करेगा? इब तेरा जादू नहीं मार सकती, वा ना तेरे लाग सकता। तो भाई, हैं? मैं जरा ना इशारा करूंगी तो समझिए वो ही मकान है उनका। पंडित जी तू जगह खड़ी होवेगी, इशारा करेगी। हाँ। तब तो वो बता दो रे। यू है भाई का सारा पकड़ पंडता का। किसका वो था भाई यार? हैं? वाह, क्या मसाले बन रहे हैं। पंडित जी भी सामने बैठा भाई। हैं? चोट्टा भी पूरा बता रहा है, उंगली बांधा इसने। पंडित जी राम राम। इन्होंने सीधी चाहिए। पंडित जी राम राम। राम राम भाई, मेरे को कह रहे हो? हाँ जी। कौन हो भाई? NAI। मने दाढ़ी नहीं बनवानी, आप जा सकते हो, आप जा सकते हो। दाढ़ी नहीं बनवानी तो कुछ नहीं फिर भी ले। नाई को मजाक मत करो भाई। मजाक करना चाहिए, चल। नाई के कान मत खाइए। ये काना का गुड़ लाग रहा, आपका नाम? पंडित दीनानाथ। दीनानाथ। हाँ। आपका एक लड़की भी बताई गई, उसका क्या नाम है? रूपकला, क्या हो गया? क्या बात है? देख चल हमने भी। क्या बात है भाई? बैठो तो थोड़ा। चाचू भी बैठो। ए छोरी, फूक दे इसके मुंह माथा, कौन है? ले मौसा, चाय पी ले। चाय पी ले। ये तो रसोई में निकल रहा था। हाथ तो छोड़ दे मौसा। हैं? हाथ छोड़ लड़की का। एक गिलास ले नहीं आवे, दोबारा आ गई। पूरा दो घड़ी खड़ी रहेगी, तुम्हें शीशा लग गया रहेगा। हाँ भाई, कौन है, कहाँ से आया, क्या बात है, क्या कहना चाहता है? मैं रंगून शहर से आया हूँ। हैं? रंगून शहर से। मेरी दादी परमानंद की पंडितानी ने भेजा हूँ, चतुर सुजान की माँ ने। ओ हो, अच्छा, ठीक, ठीक। आपने सगाई करे पूरे 20 साल हो गए पंडित जी। हाँ भाई। अरे को शादी की चिट्ठी पत्र को अता पता कुछ करे ही नहीं आपने। मैं पीछे पता पहुंचवाया था शादी के बारे में, तो चतुर सुजान की माँ ने बोली कि हमारा लड़का भी पढ़ाई कर रहा है, पढ़ लिख के अपने पाँव पर खड़ा हो जाएगा, उसके बाद शादी कराएंगे। पढ़ लिख के एकदम ग्रेजुएट हो रहा है इस टाइम। कितना पढ़ लिया? काशी जी, मथुरा, हरिद्वार, और के पूछोगे, 6 महीने का छोरा ना चौथा बिटोड़ा में बोलते नहीं। यूं के? पढ़ाई। भाई, मेरी लड़की जवान हो चुकी है, बोलिए किस दिन आना है? इस दिन के मेरी दादी ने तो तैयारी कर दी, आप बताओ इनको। चल भाई फिर। तैयारी है। हाँ। वो अभी। चलो। कौन सा छोरा? भाई वो था ही सार साइड का, और तू आया नहीं भाई। तम खड्डू और के लाए थे उस दिन के? हाँ। भाई, उस दिन खातर सॉरी, मैं खेत में पानी लाण लाग रहा था भाई। ईब लिया तू उसने, ईब मिलवा ले। कौन पा यार भाई, मोंटी यार। तई बुला ले उसने। ईब यार, वो उसकी दादी मर रही, ईब को करा वो। तो दादी मर गई तो के मतलब, उसका आना जाना बंद कर गई? और? आ जाओ, मेला दिखावें दर्शकां ने। भाई, यो मेरा ताऊ फत्ते है, ठीक है, सैनिया में भाई, जमा रहे मेरा बाबू वर्गा, भगवान कसम भाई। पहले मैं छोटा था ना, जब खेती करा करते, मिर्च मुर्च ला करते, उड़े सीरी सारी इकट्ठे, मतलब, रंदे ना हम इकट्ठी। बतलावा थे। हाँ। वो आ रहा था परसों। कौन है? पता। थला पड़ोसी। अच्छा, अच्छा, वो ठीक है। वो के नाम तो उसका। भाई, तमने मैं भी दिखाऊंगा, झूले झाले लाग रहे हैं। राम राम अंकल। इनका भी खींच लियो। हाँ, इनका भी सारा का। ये देख ले भाई, उरा आ रहे हैं, ट्रैक्टर ट्राली लेके, नाव किश्ती लेके, देख पहले आले हैं। कै तारीख का है जी यो मेला? आप कित्ता है और? भरतपुर, राजस्थान। वाह जी वाह, देखो भरतपुर तक कितनी दूर दोस्तों अपना पेट भरण खातर आणा पड़े है। और गाम राम के देख ले, आराम तै बैठ के कुआ पर अपना सांग देखण लाग रहे, सुनण लाग रहे। राम राम भाई। लैम्बरगिनी कड़ै है यार, ये लैम्बरगिनी भाई साहब देख ले, बच्चा की लैम्बरगिनी, क्या बात है। एक नंबर का नजारा दिखाऊंगा थामने, जिस दिन मेला लगेगा उस दिन देखियो। हाँ, आया किमे मजा? आया। यो झूलण आला भाई, इस पे झूल्या करें ऊंचे ऊंचे कूद के, ये देख। कै पै, कै पै, कै भाई, कै पै, कै मिनट, 10 मिनट हो रही बे, 10 मिनट हो रही है। झूल्यो, झूल्यो। दोस्तों, यो हमें द्वार कुटिया का देख ल्यो भाई, बाबा सुमारपुरी जी की या कुटिया है। जय हो बाबा। यो देख ले भाई, मेन द्वार पर घंटा। यो बाबा का धूणा भाई, पहले भी देख्या होगा दोस्तों तमने मेरी वीडियो में। और बाबा जलधारा करया करे, वो भाई उरे देख ले, इतने घड़े तना करे और इस झाल के नीचे बैठा करे पाटड़ा पर, ठीक है, ऊपर तै भगत गेर दे रहा है, इतने घड़े तना हो भाई। तो कल दिखाऊंगा तमने सारा सीन। ये बाबा सोमारपुरी जी भाई अपने, जय हो बाबा। ये बाबा मुथरानाथ जी भाई, जय हो बाबा मुथरानाथ की। और दिखाऊं भाई, सत्संग में जुट रही है भाई, राम राम। ये देख लो भाई, सत्संग में लाग रहे हैं, भजन कीर्तन चल रहा है। हाँ, आज लाग गया ताई, आज आखिरी दिन था। हाँ, फिर मैं आज ले आवा सारे की वीडियो बना के। यो दूसरा धूणा है भाई मंदिर का। यो देख ले भाई, कितना एंडी मंदिर हमारा। किसने पकड़ा था मूसा? पागल है, मैं के मारे, पता ही ना, बस इस दिन तू मारे कोई अपन। यार, शेरा मजाक ना करे, मंदिर में रह कभी। और ठीक है? हाँ, ठीक है भाई। दोस्तों, बुआनी खेड़ा का एक ऐसे शख्स तै मिलवाऊंगा भाई, जिसका नाम विजेंद्र है। और देख भाई साहब, पैर देख भाई के सूजे पड़े हैं जमा, 9 दिन हो गई खड़ी तपस्या चालू कर राखी है। तो भाई साहब, या तपस्या आपने क्यों करी, कै दिन की करी, के मकसद है, के संदेश है, बताओ। भाई, या करी थी 11 दिन की। अच्छा। और 5 साल हो गए कुटिया में गुरुजी बना रखी है। अच्छा, अच्छा। इन्ना भाई, ये दिन रात मेरा काम आओ है, आशीर्वाद इनका, घर का सुधार हो जाए। बिल्कुल भाई, संत तो सबके काम आओ हैं। इनकी खातर मैंने करी भाई। अच्छा, 11 दिन की, तो आपकी 9 दिन की होगी, आज 2 दिन की और बाकी है। चलो भाई साहब, बहुत बढ़िया काम किया आपने, परमात्मा आपने खुश रखे। जय बाबा कैलाशगिरी। जय बाबा। ए भाई, अपना भी सीन हो जाए। हाँ, एक क्यों दो हो जाए भाई। शेरा उरा। हाँ, ले भाई। बोलन भाई रे मोंटी। आ जा भाई, सारे आ जाओ, ये देख ले भाई। मोंटी भाई बोल रहा है। बोल बाबा सोमारपुरी की। मैदान में छुट्टी। कौन सा का इंटरव्यू लेना है? मैदान में छुट्टी बोल। क्या की छुट्टी बोल कह रहा है? कुश्ती में अगर कोई भी 60 साल का कुश्ती कर राम राम ताऊ। राम राम, यो न्यू कह 70 साल का कुश्ती करूंगा। किसका गेली? अच्छा, कोई आज ही होते। क्या बात है, वाह जी वाह। क्या नाम है जी आपका? क्या नाम है? अंतराज। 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 कहाँ से हो आप? महम से। महम से। आप पूरे सांग में स्पेशल इसे टैलेंट ने दिखाण खातर आए हो? मैं आज कुश्तियां सुन के आया, कबड्डी है। अच्छा। कबड्डी हमको टीम में बनाओ मैंने। फिर कबड्डी तो होगी भी, मेला कौन आज तो? मैं 70 साल का कोई बूढ़ा आदमी, छुट्टी दंगल की बोलूंगा। अच्छा, दंगल की। 60 का की बोल रहा है। 60 साल। 60 साल का की भी? तो 50 का जमा तो करूंगा मेरी। करेगा फिर भी। अच्छा, अच्छा। मार के तन को खा जो भाई। करेगा ना। मैं बोलूंगा 70 साल की। तो आपकी उम्र कितनी होगी इबे? 70 है। 70 साल का भाई साहब, देख ले भाई साहब, बूढ़ा नहीं मिलेगा हरियाणा में, इब भी छुट्टी। भले भले पहलवाना की भाई, फैला दो इस वीडियो ने, ताऊ गेले कोई हाथ मिलानी है, पहलवान न्यू सोचदा हो, अक सातराम जोर है तो आ जियो भाई, ताऊ आड़े बाट देखे बुआनी खेड़ा में। दंगल की। अरे भाई, अपना राजेंद्र भाई, राम राम जी। राजेंद्र भाई तो रह गया भाई। राजेंद्र सैनी 64 का नाम था इसकी आईडी भाई। भाई ने बहुत सपोर्ट करी हो, थोड़ी देर में और सीन दिखाऊंगा भाई के। एक सच्चा संत है यो भाई, भाई रे, भाई रे, भाई रे। I love you दोस्त, सच्चा संत है भाई, सच्चा संत। एक बार आंगली ठा they knew करके। राहुल धांधल। एक फोटो खिंचवा ले राजेंद्र गेला। हाँ, एक नंबर का फोटो आओगा। पूरा ना देगा ही बे। राहुल। जय बाबा की ये बात। कल सवेरे। राम राम दादा। ये भगत जन है भाई, देख ले आड़े मंदिर के जो सेवादार हैं। क्या हाल है पंडित जी? और ठीक से? राम राम चाचा। ये देख लो भाई, प्रसाद बन रहा भगत जना खातर। कल सारा वितरित होगा भक्तों के में। और देख ले भाई, हलवाई आड़े चालू हो रहे हैं सारे। देख ले, सारे सेवा में लाग रहे हैं। राम राम चाचा। कुकर बांगा हो रहा है। ये देख ले भाई, कढ़ाइये चढ़ रहे हैं बड़े बड़े। अरे वो दूसरी केतली तो युवा लेके आ। क्या हाल है रोहित भाई? ठीक सै के? ले भाई दोस्तों, बुआनी खेड़ा का जो डेरा है, जो मंदिर है, जो बाबा की सोमारपुरी की कुटिया है, इसने बोलां हां, तो उसके बारे में मेरे ताऊ जी बतावेंगे भाई। ये पुराने उरे तै, मतलब ये म्हारे तै बडेरे हैं, इन्हें इतिहास का बेरा है। तो ताऊ जी, जो अपने बाहर के दर्शक हैं, वो जानना चाहैं बुआनी खेड़े की इस कुटिया का क्या इतिहास है? भाई, सब तै पहला सोमारपुरी कुटिया हुई। ठीक। बाबा सोमारपुरी आया आड़ै। ठीक। कुछ कोनी था, एक जाल थी छोटी सी या। ठीक। उरै प्रधान पाली होया करता, उसने बाबा की सेवा करी यहाँ। और या फिर वो बाबा छोड़ गया चोला सोमारपुरी। उसके बाद में आया बाबा मथुरानाथ, उसका भी चेला वो प्रधान रहा कई साल। वो गुजर गया, मथुरानाथ भी गुजर गया और प्रधान भी गुजर गया। उसके बाद में आया भाई बाबा कैलाशगिरी, इसने इस कुटिया का पूरा सुधार कर दिया, मंदिर बना दिया अड़ीखम। हाँ, पूरा मंदिर बना दिया भाई, आलीशान मंदिर बना दिया। छोटी सी जगह थी, लेकिन आज के दिन हमने देखा होगा वीडियो में। पूरा जागरण हो है, पूरा भंडारे करा है, तपस्या करा। तपस्या करा है सब। तपस्या, 121 घड़िया तै भी नहाता है। देख ले। और भाई उरै नै सुन धूणिया में भी ना इसमें बैठा है। गर्मियां में धूणिया में तपै है भाई। और भाई इसने पूरी तपस्या करी है, इसने खूब काम करया है। और अरे इबकी बार, इबकी बार है ना, ये 251 घड़े हैं। डेली के दो घड़े बधै हैं। दो घड़े बधते रहे हैं। और भाई कल न भंडारा है। परसों, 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 परसों का भंडारा। 1 तारीख का भंडारा है इसका। और खेल मेला भी है। खेल मेला, कबड्डी है। कबड्डी है भाई। और सांग होण ला रहा है भाई। और सांग होण ला रहा है तो और भाई भजन भी होंगे। हाँ। और कलाकार आओगे बढ़िया बढ़िया, सोहणे कलाकार आओगे। फुल प्रोग्राम है। फुल प्रोग्राम और भाई। 10-20 गामां के आड़े भंडारा में जीमण भी आओगे। जीमण भी आओगे भाई, सच्चाई है, या भी सच्चाई है। हाँ, पूरा तकड़ा प्रोग्राम है। यो इतिहास था भाई, देख लियो। इतिहास है भाई। हाँ, बोल बाबा सोमारपुरी की जय। भाई सांग तो तमने और भी दिखा दूं, वीडियो और भी बनवा दूं, सब तै मिलवा दूं, पर के करूं भाई, मैं एकला हो गया। बाबू जाए पास मन्ने काम बहुत है, बरसम भी काटणी, सानी गेरणी, धार काटणी, ये सारे काम पड़े हैं भाई बे। और एक दो भाई भी मिलण आ रहे भाई, उन खातर जाणा पड़ेगा मन्ने। तो दोस्तों, इब मैं घरां जाऊँ हूँ, ठीक है के? बोल बाबा सोमारपुरी की जय। भाई मंदिर में तो घरां जाऊँ था, ये देख लो कितनी लुगाई फाटक पर बैठी है, दिखे है तमने? ये सारे श्रमिक हैं भाई, ये काम करेंगे ये पूरा।